दुल्हीन अरे केना बाड़ू हो दुल्हीन ए दुल्हीन अरे केना बाड़ू तनी आवा है ना बहरी का हो का पकड़ पकड़ चप्पड़ चप्पड़ कइले बाड़ी बड़ा मुंह टेढ़ करके बोला तारू बताओ 5 साल तोरा शादी के हो गई एगो छुछुंदरो ना भई हमनी के चेहरा तरसत हवे एगो नाती बिना लबर लबर बोला तारू चबर चबर बोला तारू अपने बेटो को ना देखलू ह खाली हमरे दोस्त लगावत तारू रे हमरा बेटवा में का भइल बारे बेटा से ना पूछलू ह कि 5 साल शादी कइला भइल बाटे अभी तक छोले बाड़ा नु हमरे के नहीं खा छोले रे ना रोक अभी बोलावत तनी ए थरुआ के पापा ए थरुआ के पापा अरे सुना तारा हो तनी हेने आवा ना क्या कर कइले बड़ा सारे तनिका सास पतो का झगड़ा कर त मोने उठा गइल बा ना रहल जाता ना चौन से सुतल जाता का कहता है को हम बक बका कर कइले बानी हई रानी के बेटी कहतिया कि 5 साल शादी के हो गई आ थरुआ अभी आज तक ले 5 साल में एको बारी छुअलहु नहीं थे ऐसा कहतिया हां ऐसा बोलाई थरुआ के बुलाई थरुआ रे थरुआ क्या पकड़ पकड़ चक्कर कइले बड़ा का चिल्लाई बड़ा हो देख ना तोर माई का कहता री का कहता जी तोर मेहरारू कहतिया अच्छा कि तोरे में दोष बावे हमरा में का दोष बा कहतिया 5 साल शादी के हो गई अच्छा आ एको बार तहार बेटा आज तक ले छुअले बावे तनी दोनों जना पकड़ पकड़ चक्कर कइले बड़ा लोगी एक वाली ओकरा से पूछला लोगी जो 5 साल में एक वाली गरमाइल बिया जो ओकरा के हम छुई हैं रोवा लोगन के बीच में एगो कॉमेडी हमने भेजनी है सन ई दूसरा कॉमेडी है जौना में रोल रलक है ई हमनी के पूर्णिमा सिंह बाड़ी ई रोल ले रही है पत्तो के और इनका बगल में राजदीप ई रोल ले रहन इनका मर्द के आ के अनुज जी जौन की पिछला एपिसोड में लेडीज के रोल ले रहनी है आई एम एस सास के रोल ले रहनी आ यहाँ के सब करता धरता हमनी के राजू लाल श्रीवास्तव यहाँ के कॉमेडी लिखले बानी यहाँ के कॉमेडी बनैले बानी आ यहाँ के वो ससुर के रोल ले रहनी है आ हम के सिंह वीडियो एडिटर प्लस डायरेक्टरी प्लस कैमरामैन चलिए तो हमने के आशा ना पूरा विश्वास बाकी कॉमेडी रोल उनके अच्छा लागल हुई ये कॉमेडी के ज़्यादा से ज़्यादा लाइक करी लोगिन ज़्यादा से ज़्यादा शेयर करी लोगिन आ चैनल सब्सक्राइब जरूर करी लोगिन लाल बटन दबा के बेल आइकन दबा के ताकि हमने के जौन भी वीडियो भेजी सन पहले रोगा लोगिन के लगे पहुँच जाओ।